वेरुन जी वस्ती, वेरुन जी वस्ती। बाबा साईं, ये भेण मूंखे तुंहिंजे साह खां वधीक प्यारी आहे। असां सभिनी जे जिगर जो टुकड़ो आहे। मां अॼु तुंहिंजे साम्हूं तोसां वाइदो थो कयां त बिचार ख़ान ऐं शहरोज़ ख़ान खे छॾींदसि कोन। बाक़ी जेकॾहिं हिन छेड़े में मूंखे कुझु थी पवे त मां हथ थो वधायां। मुंहिंजे भेण जी पारां ते हिनखे का तकलीफ़ न हुजणु घुरिजे। ऐं मुंहिंजा परवरदिगार, हिन सोणी धरतीअ खे कबीलाई छिड़नि खां पाक कर। है मुंहिंजा मालिक, रिश्तनि मां नफ़रतूं ख़त्म करे छॾ। है मुंहिंजा परवरदिगार, हिननि रिश्तनि में मोहब्बतूं पैदा कर। दे हाल वाल अदी, मरीज़ जी तबीयत कीअं आहे? अदा अॻे खां बहितर आहे। अॼु नेरनि में पूरा 3 पराठा खाधा अथई। आओ अदी, खाईंदड़ पीअंदड़ घराणे जो लॻे थो। अदा पाण खे त अजनबीअ जे नाले जी बि ख़बर कोन्हे, ज़ात पात जी बि का ख़बर न आहे। हिन सूरत में मालिकनि ॾे कीअं पहुचंदो? अदी, छोकिरो होश में अची वियो आहे न, हुनखे आस्ते आस्ते यादि अची वेंदो त केरु आहे, किथां जो आहे। अदा जेकॾहिं उन ॾींहुं तूं उन में हथ न विझी आ न त अॼु ही जीअरो बि न हुजे आ। अल्लाह जे तरफ़ां हयाती लिखियल हुयसि त मुंहिंजी उन में नज़र पई। मूं त लाश सम्झियो हो, पर पोइ बाद में ख़बर पई त साह त अथसि। अदा सुबुह मूंसां का देर हुन ॻाल्हियूं कयूं आहिनि, पर उबतियूं दिमाग़ सही थींदुसि न, पोइ सुबतियूं ॻाल्हियूं करणु शुरू थींदो। पाण पंहिंजा मिट पोइ ॻोल्हे हथ कंदो। अदी, तूं कहिड़े सोचनि में पई आहे? मूंखों मानी टुकुर बि न पुछी। अदा मां मानी खणी थी अचां, तूं वञ हथ मुंहुं धोई आ। वॾी ॻाल्हि थी वई आहे। मां हिकिड़ी रात में बस ये काया पलटजी वई। ऐं फिरोज खान जो तख्तो इहे ऊंधो थी वियो, ख़बर ई कान पई। पापुल, इहो कुदरत जो इंसाफ़ आहे। ने खान बहादुर फिरोज खान वॾे रईस खे क़त्ल कराए हादसे जो ड्रामो रचायो। ॻाल्हि सची आहे, पर हाणे सोचां पई कि माई रुखसार बेगम जो थींदो छा? छा वरी छा थींदुसि साईं, छा थींदुसि? तूं सोच, खान बहादुर जी खरबे अरबे मिल्कियत आहे, उन ते नांग थी वेही रहंदी, ॿियो वरी छा थींदो? मूंखे नथो लॻे त शमीर खान मिल्कियत ते कब्ज़ो ॼमाए इन वरी रुखसार खे ॾींदो। न कॾहिं बि न। शमीर पीउ जो बदिलो वरितो, हाणे वरी वापसि शहर मोटींदो। हिते ॻोठ में रहणो आसान कोन थी पापुल, सम्झ। ॻाल्हि ॿुध, जेकॾहिं शमीर खान मोटी वियो न त ॿीहर शहरोज़ खान इन बनी ते ज़मीनुनि ते कब्ज़ो ॼमाए वेंदो। ॾाढो शातिर माण्हू अथई इहो। फ़िलहाल वक़्तु त ॿुधो आहे, रुखसार बेगम ऐं शमीर खान उन खां पोइ हारी पोचीअ जो कमु वठी, हा बसि पोइ पंहिंजो अंडर पिया ठारनि। हाँ, वॾी ॻाल्हि करे छॾी। ॻाल्हि त ॿुध, इहो वरी की शहरोज़ खान खां वरी घर जो कमकार पियो वठिजे। इतबार नथो अचे। ॿुधाए त तोखे इहो ज़ेबुल हाल हवाल कोन ॾिनो छा? ऐं ज़ेबुल आहे किथे आहे? उनखे के महीना थी विया, हवेली किथे वेंदी आहे? उनखे कढी छॾियऊंसि। पापुल, इहो कोन ॿुधो थी त ज़ालिम जो अंजाम ॾाढो बुरो थींदो आहे, ॾाढो ख़राबु थींदो आहे। तो खान बहादुर ऐं शहरोज़ खान जो हशर त ॾिसी वरितो न, हाणे ॾिसजा त इन रुखसार बेगम जो हशर छा थो थिए।
शेरस खान हाणे ख़बर पई र ज़ेर दस्त के ज़बरदस्त थियण में देर नाहे लॻंदी। हाणे त तूं सम्झी वियो हूंदे न, इहे न? इहा त तव्हांजी फतह वक़्ती आहे, पर यादि रखिजो जॾहिं हिन ज़िंदान मां ॿाहिरि निकितुसि न, तव्हां सां जेको हशर कंदुसि पूरी दुनिया ॾिसंदी। तूं पहिरियां इहो त सोच त असां तोखे छा हितां निकिरण ॿाहिरि ॾींदासीं जो तूं सभु कुझु इहो कंदे? हा त पोइ मूंखे मारे छॾियो, हिन में ई त तव्हांजी भलाई आहे। इहा ॻाल्हि शमीर जे साम्हूं न कजां, न त हू सच पच में बि मारे छॾींदई। हा त पोइ मूंखे मारे छॾींदो न। शमीर अचे, मां उनखे पाणे थो चढ़ायां ऐं हू पोइ मूंखे मारे छॾींदो। घटि में घटि अहिड़ी ज़िंदगी खां मौत बहितर आहे। तूं इज़त सां कमु करीं थो या मां सड़कियां बारीकनि खे ऐं नौकरनि खे त तोखे बुछड़ो कनि। रुखसार बेगम, जेको बि कुझु तूं करीं थी न, इहो सभु कुझु मुनासिब त नाहे। तूं जी कॾहिं कम मौत कजो ऐं जा का ॿी अड़ी कयई न त पोइ ॾिस सुठो न थींदई। हाणे ईअं सम्झो त ज़ुल्म जी कारी रात जी ऊंधाए हाणे हमेशह लाइ ख़तम थी चुकी आहे ऐं तव्हां सभु आज़ादु आहियो। नंढा साईं, असां त कर्ज़ में ॿुॾल आहियूं, असां कीअं आज़ादु थियासीं? पोएं साल मूंखे फ़सुल मां 13 लख जो नुक़सानु पियो आहे, कीअं भरींदुसि? सान बहादुर जी मौत सां गॾु उन्हनि खातनि खे लेखनि चोखनि में मौत ॾेई चुको आहियां। हाणे न तव्हां मुंहिंजा कर्ज़ी आहियो ऐं न वरी मां तव्हांजो कर्ज़ी आहियां। इन ई करे चयुमि त तव्हां सभु आज़ादु आहियो। तव्हां चयो त असीं आज़ादु आहियूं, कर्ज़ छुटो, हाणे ज़मीन बि असांखे पोखण लाइ कान मिलंदी। ॾिसो, असां सभु पाण में भाइर आहियूं ऐं ही जेके बि ज़मीनूं आहिनि सभु असांजियूं आहिनि, तव्हांजियूं। ऐं मां त तव्हां खां रोज़गार खसण जो सोचे बि नथो सघां। बिल्कुलु तव्हां पंहिंजे मरूम पीउ जहिड़ा आहियो साईं। शल रब पाक मूंखे पंहिंजे बाबा साईं जहिड़ो थियण जी तौफ़ीक़ ॾिए त मां तव्हां सभु राज वारनि जी ख़िदमत करे सघां। खान बहादुर असां खे सदाईं कुझु बि न सम्झो, सदाईं असांजा हक़ खाधई, ज़ुल्म कई। इन ई करे त चाचा संदसि ज़ुल्म जो सिज आख़िरकार लही वियो। ख़ुशि आहियो त रहमत जा फ़रिश्ता थी आया हो साईं। न, मां फ़रिश्तो न आहियां, मां त तव्हां मंझां आहियां। मां हिकु आम माण्हू आहियां। हाणे तव्हां कंहिं महिल बि कंहिं वक़्तु बि मूं वटि अची सघो था ऐं जेकॾहिं मूंखां तव्हांजी ख़िदमत में का कोताही थी वञे त पुछाणो करण जो हक़ मां तव्हां सभिनी खे ॾियां थो। तव्हां मूंखां पुछी सघो था। तुंहिंजो नालो छा आहे? इन जे करे छॾण वक़्तु मां मुंझी पवंदी आहियां। जेसीं ताईं मां पंहिंजो पाण खे ॻोल्हे लहां तेसीं ताईं तूं कंहिं नाले सां मूंखे छॾे सघींदी। हा, ईअं सही आहे। मूंखे जानिब ऐं दिलदार ॿई नाला वणंदा आहिनि। या टियों नालो आहे साजन। साजन ठीकु आहे, तूं मूंखे साजन छॾींदी कर। हा त पोइ ॿुध साजन, छा तूं हमेशह जे लाइ असां सां गॾु नथो रही सघीं? जेके विसरी विया, विञाइजी चुकिया, उन्हनि जी ॻोल्हा फज़ूल आहे। मीरा, दिलि त मुंहिंजी नथी चवे त मां हीउ घर छॾे ॿिए पासे केॾे वञा। तव्हां त मूंखे ज़िंदगी ॾिनी आहे, मां त लाश वांगुरु रुंधे पियुसि अणॼाती मंज़िल तरफ़। अधे गफ़ूर मूंखे मौत जी मुंहं मां कढी अचे पंहिंजे हिन छपर छांव में मूंखे पनाह ॾिनी। जॾहिं तोखे हिन ॻाल्हि जो अहसासु आहे त ॿियूं सभु ॻाल्हियूं विसारे छॾ। ऐं साजन, सच इहो आहे त मां तोखे चाहिण लॻी आहियां, तोखां सवाइ मां जी कान सघंदसि। बिजार खान जे क़त्ल खां पोइ ॿुधूं था त को नओं सरदार सां माण्हू आहे। हा शम्स,
जॾहिं शींहं मरी वेंदा आहिनि न त पोइ गादीअ ते गिदड़ कब्ज़ो करे वेंदा आहिनि। ॾिसूं था त इहो शमीर पंहिंजी सरदारीअ में छा थो करे। फिरोज़ ख़ान त पंहिंजे राज जे माण्हुनि खे लठ बि ॾेखारींदो त चठ बि ॾेखारींदो। जेकॾहिं शमीर राज खे कुर्ब ॾिनो, पंहिंजो कयो, त पोइ राज बि हा में हा मिलाईंदुसि। पर जेकॾहिं राज खे लठ ॾेखारी त पोइ साॻो ख़ान बहादुर वारो अशर थींदुसि। शमीर ख़ान पढ़ियल लिखियल आहे, उहो राज खे ॾुखियो कोन कंदो। जेकॾहिं राज हुन सां बीठो त हू बि राज सां गॾु बीहंदो। जॾहिं राज हुन सां गॾु थी बरजरो थिए न, ॾिसूं था त इहो सरदार पंहिंजी सरदारी कीअं थो हलाए। शमीर ख़ान जो बि क़तल थियल आहे शम्स। राज ज़ोर त ॾींदो न। ईअं त आहे। ज़िंदगी खे बि इहे ॾींहं ॾेखारणो हुयो। अम्मी बाबा मूंखे केॾो नाज़नि सां पालियो। अदा मल्हार सॼी ज़िंदगी अंगल खयां ऐं अॼु आऊं किथे अकेली आहियां। हेलो, अॼु मां ॻोठ जे सभिनी हारियुनि खे कर्ज़ मां आजो करे छॾी। हाणे केर बि हिन ॻोठ में हिन हवेली जो बांधी नाहे रहियो। इहो त ॾाढो सुठो कयो शमीर ख़ान, वॾियूं दुआऊं कढियूं अथई। मां बोर पियो थियुसि, मां सोचियो त मां तोॾे अचां। न शामिर, मां हींअर इलाही अपसेट आहियां। मां तोसां वेही ॻाल्हि ई न करे सघंदसि। प्लीज़ तूं मुंहिंजी ॻाल्हि खे नेगेटिव न वठिजांइ। न न, मां एॾो कुंद ज़हन ऐं नंढी सोच वारो माण्हू न आहियां। थैंक यू। यू वेलकम। पर अगरि माइंड न कयो त तव्हां मूंखे ॿुधाए सघो था त तव्हां डिस्टर्ब छो आहियो? तोखां छा लिकियलु आहे शामी? पंहिंजनि जी जुदाई मूंखे रेज़ा रेज़ा करे छॾियो। ॾिस चांडोकी, मौत हिकिड़ी उहा हक़ीक़त आहे जंहिंखे न चाहींदे बि तस्लीम करणो ई पवंदो आहे। पर जहिड़नि जे कम जो छा कजे? ज़रली जे ॾुख खे मां केॾा कया। ज़रली जी तबियत कुझु सुधरदड़ हुई, पर अॼु जी ताज़ा ख़बर इहा आहे त उनजे घर वारा उनखे इलाज लाइ आउट ऑफ कंट्री वठी वञी रहिया आहिनि। चांडोकी, हेलो चांडोकी, चांडोकी, कॉल डिस्कनेक्ट करे छॾियो। अब डॉक्टर साहब, छोकिरीअ ते का थेली ॿेली चाढ़, का ताक़त बाक़त जी सुई हणीसि, का अखि पटे छोकिरी। 2 ॾींहं थी विया आहिनि छोकिरीअ वात में गिरहो बि न विधो आहे। चाचा ट्रिप हणूंसि था, उन सां खाधे जी कमी पूरी थी वेंदी। बाबा मूंखे ॻाल्हि थो ॿुधाए, भला मुंहिंजी न्याणी सही त थी वेंदी न? छो न ठीकु थींदी चाचा, भाउ जे मौत जो सदमो अथसि। डॉक्टर साहब, मुंहिंजी न्याणीअ वीचारीअ जो त अलाह साईं निगहबान। चाचा ज़ालमन साले खे कीअं बेदर्दीअ सां मारियो। डॉक्टर साहब तूं त छा, पर ही सॼो जग जहान ॾिसंदो त मां बिचार ख़ान जो कहिड़ो हशर थो कयां। बिचार ख़ान जो मां बूटियूं बूटियूं करे कुतनि खे न खारायूं न त मुंहिंजो नालो चिबड़ ख़ान न आहे। साले जो कमु पूरो थियो। मिल हाणे तूं 2 टे हमराह वटि। साले जी भेण खे केले मूं वटि कंबे अच। सरकार चिबड़ ख़ान पुट खां वधीक घेरती ऐं वेड़ो आहे। तूं हाणे हुन पोड़ीअ खल खां डिॼे थो? ए न्यापा जो कद ॾिस, हुनजो वित बि ॾिस। डिॼा नथो केवला साईं, बसि तव्हांखे इहो ॿुधाइण पियो चाहियां त चिबड़ ख़ान केतिरो ख़तरनाक माण्हू आहे। हथियार खां वधीक ॾढ को बि कोन्हे को मिरल। बंदूक खां केरु ॾाढो थींदो? हा, ये साले पंहिंजे पाण खे ॾूंगर सम्झंदो। मिंट में ढेर थी वियो, दुनिया खे ख़बर पइजी वई न। मालिक साईं, गोली हलाइण जी कहिड़ी ज़रूरत आहे? छोकिरी हाणे तव्हांखे न ॾींदा त को रधे खाईंदा हुनखे। ओ वहम कनि जो अबु आहीं, बेवकूफ़ कंहिं चाहे छा।
अरे मां को हुन जो मिट आया जे रिश्ते में आया छा जो चिबड़ अची छोकिरी मुंहिंजे पेरनि में रखंदो। साईं फ़िलहाल त दुआ कयो त छोकिरी जी जान बची पए। मूं ॿुधो आहे त साले जे भरण खां पोइ हुन खाइण पीअण बंदि करे छॾियो आहे ऐं मौत जे बिस्तरे ते पई आहे। अलाह करे बची पवे। यादि रख मीरल, जेकॾहिं बानू खे कुझु थियो न उहे तुंहिंजो ख़ैरु न हूंदो। सरकार मूं मिस्किन को ॾढो कयो पर तव्हां को बि खुटको न कयो। बानो खे कुझु बि न थींदो। हाणे शेरोज़ खान जो छा करिणो आहे, कुझु सोचियो अथव? शमीर, मां छा चवां, हाणे त घर जो वॾो तूं आहीं, फ़ैसिलो त तोखे ई करणु खपे। वो त आहे, पर वरी बि तव्हां कुझु ॿुधाए वठो, को मशवरो ॾियो। मां चवां थी त हींअर बि जेको हुन हालत में आहे न, त इहा हालत हिन जी बरक़रार हुजे, छो त अञा बि हुन जी आकड़ ख़तम नथी थिए। कुत्ते जो पुछ 100 साल नड़ में रखियो, जॾहिं के ॿार कढियोसीं तूं कहिड़ी कंडीशन में हो? अॻु वांगुरु टेड़ो। हा त पोइ सम्झी वञो न त शेरोज़ खान जी आकड़ छो घटि नथी थिए। हाणे हुनखे तव्हां वढे टुके टुकड़ा टुकड़ा करे छॾींदो न, तॾहिं बि हू न कुझंदो। ऐं तव्हां ॾिठो त केतिरो अरसो जेल काटण खां पोइ बि हुनजो तकबुर घटि न थियो। हुन जे लाइ सज़ा वरी बि ज़रूरी आहे, ऐं मां हुन सां उहो हशर कंदसि जो आईने में पंहिंजूं नज़रूं बि न मिलाए सघंदो। ऐं कुतनि वारो मुहावरो त तूं ॿुधो ई हूंदो, मां हुनखे सच पच में बि कुतनि सां गॾु मानी खाराईंदीसांसि। या पर किथे कुत्ता न शर्म खां ख़ुदकुशी करे छॾी न। बाबा साईं, मुंहिंजी ख़्वाहिश आहे त ख़ान बहादुर फ़िरोज़ खान वांगुरु शेरोज़ खान जो लाश बि मां पंहिंजी अखियुनि सां ॾिसां। इहो वक़्तु हाणे घणो परे न आहे पुट। शेरोज़ खान वॾो चालाक माण्हू आहे, जेकॾहिं शामिर हुनखे जीअण ॾिनो न त हू ओचितो वार कंदो ऐं शामी जा तरा निकिरी वेंदा। शमीर खान जो दिमाग़ लूमड़ी जहिड़ो आहे ऐं हू शेरोज़ खान खे कॾहिं बख़्श कोन कंदो। हा बाबा साईं, शामिर खान वॾी फिल्म आहे, पर शेरोज़ खान पंहिंजे पीउ जी सोबत में रहण जे करे वॾो चालाक ऐं शातिर आहे। पर मूंखे शमीर जे ज़हानत ते पूरो वेसाव आहे त हू ईअं धोखो नथो खाई सघे। बाबा साईं, शामिर ॿुधायो त ज़र अली खे हुनजा घर वारा बहितरीन इलाज जे लाइ लंडन वठी विया आहिनि। मां ज़र अली जे लाइ ॾाढी परेशान आहियां। इहो त सुठो थियो, ज़र अली जल्दी सिहतयाब थी ऐं पंहिंजी अची नौकरी संभालींदो। हा बाबा साईं, जेसि ताईं ज़र अली सिहतयाब थी मोटी अचे, मुंहिंजी दिलि बेचैन रहंदी। अजीब वहम ऐं विसवसा हर वक़्तु मुंहिंजे दिलि खे घेरे रखनि था। धी, तूं घर मां निकर ऐं पंहिंजे ॻोठ में पंहिंजे साहेड़ियुनि सां मिली जुल त जीअं थोरो तुंहिंजो माहौल चेंज थिए पुट। बाबा साईं, मुंहिंजूं सहेलियूं पाण हादसनि जो शिकार आहिनि, मुंहिंजो छा सहारो थींदी? पुट, दुख ऐं तकलीफ़ुनि खां आजो त हिन दुनिया में केर ई कोन्हे को न को कंहिं न कंहिं दुख में विकिड़ियल ई आहे, पोइ शाह हुजे या गदा, दुख खां वाधो केर कोन्हे पुट। सच पुछी तो तू मुझे नंढी भेण त आहीं, पर मुझे साह में समायल आई, सॼे घर जी दादली आई, ऐं तोखे मुंझल ॾिसी असां सभु परेशान। मुंहिंजी भेण अॻे त जेका बि ॻाल्हि हूंदी तूं बिना ख़ौफ़ चवंदी हुई, ऐं हाणे बि जेका तुंहिंजे दिलि में ॻाल्हि आहे तूं बेखौफ़ थी मूंखे चओ। मानो ॼट ॿाहिरनि मां न आहियां, जेको पंहिंजे भेणुनि जे ख़्वाबनि जी ताबीरुनि जो वेरी हुजे। तुंहिंजे दिलि में जेका बि ॻाल्हि आहे मुंहिंजी भेण मूंखे चई ॾे, पंहिंजे दिलि तां भार हल्को कर। बाक़ी जगह छेड़े में मुख्य कुछ थी पवे तो मां हथ थो बता, मुझे भेण जी पारत थी नहीं का तक
तकलीफ़ न हुजणु घुरिजे, छो त मारे वञण खां पोइ असां सभिनी तोखे नज़म सां पालियो आहे। हिन जी हर ॻाल्हि, हिन जो हर रंग असां पंहिंजे सिर अखियुनि ते रखियो आहे। सचमुच न बाबा, ज़्यादतीअ जी का बि तकलीफ़ मूंखां बर्दाश्त न आहे अची थी। हाणे सबर कोन थो पुॼे मुंहिंजा भाउ, छा के ॾिसी सबर कया। हिन घर जी विरानी मूंखे खाइण खां थी अचे, हिन अङण जी सुंज मुंहिंजे अंदर में वढ थी विझे। अञा थी त तूं सही थो चवीं, सबर खां सवाइ ॿियो को बि रस्तो न आहे। पर जेसीं ताईं मुंहिंजी अखियूं समुंड वारे बस न कंदियूं न, तेसीं ताईं मूंखे सब्र कोन ईंदो। मां सम्झां थी, मां सभु सम्झां थी दादा। मुंहिंजी हिन हालत जे करे तव्हांजो सुख फिटल आहे। तूं ऐं बाबा बि सुकून में न आहियो। राधा, मां पंहिंजे वस में न आहियां भाउ, वस में न आहियां पंहिंजे। मां छा कयां? साले आधा साले 10 साले असांखे ऋण में रोले हलियो वियो। ॾिसो हाणे किथां जा बि न रहियासीं भाउ। ये दीदी सोप सीरियल वेरन जी वस्ती तमाम एपिसोड्स ॾिसो HD क्वालिटीअ में। विजिट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा।